निर्मला, ठीक सै? हाँ भाभी, मैं तो ठीक सूं। थारी सासू अर बाळक भी ठीक सै के? सब राजी, थम थारी सुणाओ। हम भी कत्ती ठीक सां। अर थारा भाई तो थमने कल याद करण लाग रह्या था। अच्छा? हाँ। न्यू बता भाभी, भाई याद करे और भाण ना आवे, इसा हो सके सै के? न्यू बताओ, थारे भाई ने फोन करया था के थारे धोरे? ना, फोन तो ना करा भाई ने, बस मैं तो वही मिलण फेटण आ गई। भाई भतीजे की याद आवै थी, फिर मैंने सोची मखा ले खड़ी खड़ी मिल आं। के बात, किमे काम था के भाई ने? मन्ने बेरा सै, वो तो कहेगा नहीं अपणी भाण ने, अर मौका पड़्या सै, मैं फेंक द्यूँ पासे ने। काम तो के था निर्मला, मैं न्यू कहूँ थी, काल करे सो आज करे, थारे हिस्से में जमीन ना आवे सै के? वा थारे भाई का नाम करा देती, कराणी है कराणी। ठीक कह सै भाभी, और मैं तो खुद चाहूँ सूं, चाहे कदे करवा ले। ए निर्मला, कद किसने देख्या? इब आ तो रही ए सै, यो काम तो इब्बे करवा दे। ठीक कह सै भाभी, चली जाऊंगी मैं। निर्मला। राम राम भाई। राम राम। आए, तू कुठाणी आ गई बाणे? बस भाई, वा के बैठी ही सूं। अच्छा। हाँ। कोई फोन फान भी ना करे भाई? भाई, फोन क्यां का करे थी मैं, मेरा जी कर गया, मैं तो वही मिलण आ गई। अच्छा, बढ़िया करे बाणे। हाँ। तेरी सासू ससुरा ठीक सै? सब ठीक सै, राजी खुशी। चलो, बहुत बढ़िया करे। तेरी सुणा, कित गया था? मैं तो खेत में जा रहा था भाई, गेहूं में पाणी चल रहा सै, खाद बगा के आया था। हाँ। किसी क हो री खेती? भाई, इब ताईं तो बढ़िया सै, आगे देखो परमात्मा किसी क सल्ला बैठावेगा। या बात तो सही कह, जे राम ने ना ओळे ना घेरे, तो बढ़िया हो जाओगी। भाई, ऐब ए की लावणी की टेम पर यो करया ही करया करे सै। या तो सही कहवै। हाँ, जरूरत थी जब तो बूंद गेरी कोनी, इब रोज अड़्यो खड़्यो रह सै। देखो किसी क सल्ला बैठावेगो। भाई, भाभी ने जमीन का जिक्रा कर दिया, अर मैं आ तो रही सूं, यो काम करवा ही ले रे। कर दिया काम, डटा नहीं गया। आए बेबे, तेरी मेरी जमीन के न्यारी न्यारी सै, भाण भाई का किसने बांट्या? ना भाई, यो काम तो मन्ने करवाणा ही सै, अर काल ए करवा ले, परसों मन्ने जाणा भी सै। ले बेबे, तू कह सै तो तड़के चालांगे कोर्ट में, करवा ल्यांगा। ठीक सै बेबे, चाय बणा ले। मेरी सुण, मैं इतने ताई ते मिल आऊं सूं, थम बैठो बतळाओ। ए निर्मला, एक कॉफी बणाए देती दीदी। आया बाद पी लूंगी मैं, ठीक सै? जब ताई भतीजा भी स्कूल मां तै आ जाऊगा। ठीक सै बेबे, मिल आ ताई तने। अरे बेईमान, तेरे तै डट्या नहीं जा। मन्ने के कर दिया इसा? छोरी दो दिन मिलण आई थी, तने जमीन भावै सै, के अपणी सोच ने बदल ले, खा की कोनी भाजै थी छोरी तेरी जमीन ने। तू न्यू ही तो बावळा रह गया, तने जमाने का बेरा कोनी। आज ना करवावेगा ना, तो फिर हाथ मलता रह जाएगा। घणी चतुर मत बणे तू। छोरी मिलण आई थी, आम तै उसका के जमीन का जिक्र करया सै। दिमाग ने पलटते आणे बार ना लाग्या करे। के बेरा कद लोभ में डूब जा अर हाथां तै जमीन लिकड़ जा, मौका पड़्या सै, करवा ले। तन्ने किमे घणा बेरा सै, हैं? मेरी बेबे ने मैं कोन जाणू अक वा किसा सुभाव की सै। तू मेरे सिर पर चढ़्या रह, बेबे के सुभाव ने देखी जाइए पाछे। तू खड़ी होगी, दो कोपली चाह की बणा ले। चाह बणा ले। मेरी तो बात तन्ने कदे माननी ए कोनी, पूरी जिंदगी न्यू ही लिकड़ जाएगी, फिर पछताए जाइए। तो और किसकी मानू सूं? तेरी ही मानू सूं, पर कोई ढंग की बात तो हो। अच्छा भाई, मन्ने तो अपणा फर्ज पूरा करया, मेरे सिर ते भी बोझ हल्का हो गया, अर अब मैं चालूं सूं। ना बेबे, इसी के बात सै? जा, बेबे ने छोड़ के आ, बस में बैठा आ, मैं तमाखू बणा ल्यूं सूं इतने। तू तमाखू बणा लेगा, पर मन्ने तो घर में घणा ए काम पड़्या सै, घणा ए करणा सै, अर डांगरां का भी टेम होण आळा सै, उन्ने भी बांध के आऊंगी। चल बेबे, मैं छोड़ के आऊंगा, अर बस में के बैठा के आऊंगा। चल, मोटरसाइकिल खड़ी सै, तमाखू आके ही बणाऊंगा, ठेठ घरां छोड़ के आऊंगा, मौसा मौसी ती मिल आऊंगा। चल बेबे। ठीक सै भाई। जमीन जमीन की लाग रही थी, थोड़ा बहुत अपना फर्ज भी हो सै के मैं। उनने तो फर्जां ने तो सोचा ही कोनी। भाभी तो जमीन नाम करवावती आंख बदल गई। चलो ठीक सै, मन्ने तो अपना फर्ज पूरा करया। ठीक सै भाभी, मैं चालूं सूं। ठीक सै, ठीक सै, जा। हाँ, जा अपणे घरां, उरै के तेरी जड़ गड़ रही सै। बेबे। हाँ। तेरी भाभी की बातां का बुरा मत मानिए। ना भाई। उसका सुभाव इसा ए है। कई दिन हो गया बाळकां नै कढ़ी कढ़ी करती आणी, इब ये सोगरी हो रही है अर बाळकां नै कढ़ी बणा के दूंगी बढ़िया। मोटरसाइकिल की आवाज आवै सै, मन्नै न्यू लागै भाण नै छोड़ के आ गया। ले, कढ़ी तो पाछै बणाऊंगी, पहले उस्से की खबर ल्यूंगी। रोक, रोक। हाँ, बोल। छोड़ आया के अपणी भाण नै? हाँ, छोड़ आया। तू तो कोनी गई। तू बावळा हो रह्या सै के? घर का कितना काम पड़्या है अर उसनै छोड़ण चली जाती मैं। हाँ, इब तो तन्नै पहाड़ तोड़ दिया काम का। रहण दे, अपणी सोच नै बदल ले थोड़ी बहुत। मैं इब काम कै लाग रही थी, अर या तो मैं इस मोटरसाइकिल की आवाज सुण कै आ गई उरै नै। अरे, क्यूँ इतनी चपर चपर बोलै सै? तेरे ताहीं न्यू कही थी, छोरी नै बस में बैठा आ, मायूस होके गई सै। मैं ठेठ छोड़ आया नै, जब भी उसा ए चेहरा था छोरी का, मायूस हो रही थी। अर जब तू छोड़ आवै, बस में बैठा आवै, तो छोरी राजी हो जाए। मन्नै एक बात बता, जब बस जाण लाग रही, तो उसनै बस में नहीं बैठा सकै था, या मोटरसाइकिल लेके जाणा जरूरी था तन्नै? अरे, मैं छोड़ आया तो के हो गया? के हो गया? अच्छा, मौसा मौसी तै फेट आया मैं। हाँ, खूब फेट आया। घर कानी मत देखिए, ले नै लेके चाल पड़े। बस में बैठा आवै तो चैन पावै ना, किमे घर का काम भी करवा दे। इब तो राजी सै, इब तो तेरे मन की चाही होगी। मन की चाही होण में उसने कौन सा नया काम कर दिया? म्हारी जमीन थी, म्हारे नाम करवाई सै, फिर के नया काम हो गया इसा? अर पर मन्नै न्यू बता, तन्नै इतने महंगे महंगे सूट दिवाण की के जरूरत थी? अरे बेशरम लुगाई, अपणी सोच नै बदल ले। वा छोरी तो लाखां की जमीन देगी अर तन्नै इन तीळां की पड़ी सै। वा जमीन तो म्हारी थी ए, वा के किमे न्यारी दे कै गई सै, पर इतने महंगे महंगे सूट जरूरी ना थे कोई दिवाणे, दो सूट दिवा देता। जब वा जमीन तेरे थी ए, तो तन्नै मेरै क्यूँ ओर नी ला राखी थी अक छोरी की जमीन तरवा ले? तेरी तो वा थी ए, क्यूँ घणी स्याणी बणै सै तू? तेरे दिमाग तो आथ कोनी, समझै तो आथ कोनी थी, फिर तरवागी तो के चाळा हो गया? इब सब किमे उस्से कै नाम करवा द्यां के? तो वा तेरी खई करे था तरवाई नै, हैं? ना तो पाछै तरवा दे, कुण सी बिजली पड़ै थी, म्हारै रहणी थी वा। ठीक सै, इब आगे तो उसनै मैं आप देख ल्यूंगी। हाँ, बस ठीक सै। बेशरम, तेरी सोच इसी ए राखिए। हट, बदकार। पड़ा रहना।